अरे ई तोरा ले बोरा में पैसा लगेने छी रे। आ दंत कतन चिकन छै ई। आ जन तोरा दांत नहीं तो ई बोरा चिकन छै। डेली जन झड़ा पे केरा पूछी झड़ा पे छै। हां केकरा पूछी खागबे झड़ा लागले आबि खागी देलिए। चल त तोरा बाप के पड़तो समझला। ठीक छै झड़ा लागते ना अबरी बाबू से पूछी के बेग दिहन बाबू झड़ा फेल बोरा पे। अरे सरकार जे देलकै सबके अकाउंट में शौचालय बनबै ले पैसा, शौचालय घर में बना के तो फिर यहाँ पे लेटिंग करे छै। हाँ की रे? एकरा मारी के सारा घर आइ छै। रुक! की रे बेसी चर्बी चढ़ गेल छौ? आय अभी इतना मार मारबो ने सब तोहर वीआईपी निकाल देबो, समझली? हगल रोकेला छी बड़का वीआईपी या चश्मा लगाए के। हिम्मत छौ? चल प्लाट पर। ई तऽ घुमा घुमा के मारि रहल छै। सार बट हमर एरिया में आए के हीरो बन रहल छै। तीनों का मार देलके। आब एकरा अपन प्रतिष्ठा बचबे के लिए एकरा से लड़े नहीं हेतै। तीनटा हमर आदमी ने बोरा पर की हेक देलके तो हमर आदमी का मार के घोलटा देली। अरे बड़ा समझदार दिखे छै। मोदी सरकार ने स्वच्छ अभियान चलेने छै और घर घर शौचालय बनबेने छै और शौचालय रहते हुए तो ये बोरा पर झाड़ा फिरे लबै छै। हाँ? आज तोरा बिना झाड़ा के झाड़ा उतार दै छियौ। झाड़ा वो भी हमर, हमरा बिना झाड़ा के झाड़ा उतार देने हैं। एकर कोई ठीक नहीं छै, कहीं माय मुर के झाड़ा उड़ा उतार देलकै तो मोदी सरकार दिए चाहे तू अपन पैसा खर्चा करी, समझली? हमर आदमी एतऽ झाड़ा फिरते तऽ फिरते, समझली? पूरी तोरा ऐसा मार मारबो फिर डॉक्टर तोरा मारू लग पहुंचा देबो। डॉक्टर मारू, ई वह डॉक्टर मारू ने सुइया हमर पीछा में भोक भोक के हमर पैंट में फेर से झाड़ा फिरवा देने रे। नहीं नहीं नहीं, वो डॉक्टर मारू लग नहीं जबे। नहीं बाबू, ए नहीं नहीं, हम हमार आदमी कहीं नहीं थे झाड़ा फिरे ले। नहीं बाबू, यहाँ एको गो नहीं थे, हमू नहीं बे। नहीं बाबू, हमरा छोड़ दो, हमरा बकैस दो। ना ना, जब तक तोरा सबके मारबो ना तब तक तो सब बाथरूम नहीं बने भा, ऐसा ही गंद फैलेते रहे। ना, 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 बाबू, बाथरूम बना लेबे, जाची, आइए बना लेबे। ना, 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 जाची, हम बाथरूम बना लेबे। अच्छा, नहीं, जाची, हम बाथरूम बना लेबे। ये को तो भागी गेलै, और ये को जे धरा फिर के बोरा पे पकड़े थे। नमस्कार दोस्तों, मैं इस वीडियो को उतना अच्छा तो नहीं कह सकता, लेकिन ये वीडियो बनाने का मकसद यही है कि जो सरकार शौचालय का योजना बनाए हैं उस योजना का लाभ उठाएं, घर में शौचालय बनवाएं और बाहर खेत में खुले में गंदगी ना फैलाएं।